नमस्कार संगवारी हो, आजकल हमर छत्तीसगढ़ में कका अउ भतीजा के कॉमेडी वीडियो बहुत वायरल होवत हे, जिकर कॉमेडी वीडियो ला इंस्टाग्राम अउ फेसबुक में काफी पसंद करे जावत हे। संगवारी हो, छत्तीसगढ़ में भैरा कका तो फेमस है ही, लेकिन अभी एक और कका फेमस होवत हे। मैं भूपेश कका के बात नहीं करत हूँ संगवारी हो, मैं बात करत हूँ बरसाती दीवान जी के। धनेश साहू जी के साथ में इकर कका भतीजा वाला वीडियो पूरा छत्तीसगढ़ में बवाल मचावत हे। और धनेश? करना मना हे ला काबर छोड़ दे, तुहू नी धो दे रहिते। रात। अब तो जान दे कि था, आय? निपोर अभी चल लिख के गए रहे हो, नवा नवा पेंटिंग के काम धनो, मालिक देखी का कही? अबे तोर आँखी नहीं दिखत, स्कूल के दीवार हे ते ना। तो जोर से लागत रही, तो का करी? तो एके दरी लिखे हो, तेने माक मुद देबे, हाँ? तो भाग नहीं तो लड़ाई करूँ। धनेश साहू, बरसाती दीवान और सेवक के वीडियो ला पूरा छत्तीसगढ़ में देखे जावत हे और दर्शक मन भी इनकर कॉमेडी वीडियो ला खूब पसंद करत हे। कौन कौन धनेश साहू और कका के कॉमेडी वीडियो ला देखथव, आप मन ला इनकर वीडियो कैसे लगथे, नीचे कमेंट बॉक्स में बता सकथो। और संगवारी हो, अगर आप मन इनकर गांव के आसपास के हरव, तो आप मन भैया मन के जानकारी कमेंट बॉक्स में बता सकथो, ताकि हमन इनकर पास पहुंच के दोनों कका भतीजा के इंटरव्यू वीडियो आप मन बर ला सकन। संगवारी मन, वीडियो देखे बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। नेक्स्ट वीडियो कौन से टॉपिक में चाहिए, यहू ला बता देहू। और मिलथन फिर से नवा जानकारी के साथ, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय जोहार। पिया देन, कस यार? तो तैं के दरी जहर ल मिला के पिया देबे निपोर। जा देबे पोस्टमार्टम रिपोर्ट ला। कस यार, नहीं पिलाना रही तो मना कर देती। जहर ल मिलाए के का जरूरत रही? हाँ, साले, चल वो भुंजाए के समय हो गया।